हाँ जी नाजरीन, हरियाणवी बैठक में हम तीसरे एपिसोड के साथ हाजिर हैं और आज फिर हमारे मेहमान हैं कंवर अब्दुल रज़ाक साहब। और अब हम अपना जो सवाणी से, जिसका मैंने अपना इंट्रोडक्शन भी करवाया था कि हमारा सवाणी से निकास है और सवाणी से बाद में हमने गाना में, तो अब सवाणी से जिक्र करेंगे। सवाणी वासी जो भी हमारा ये प्रोग्राम देखें तो वो हमारे बुज़ुर्ग ये सारी बात बतावेंगे और तो फिर आप हमसे राब्ता भी कर सको इस चैनल के थ्रू। जी बुजुर्गो, सवाणी की बात बता रहे थे। सवाणी में मेरी बात सुणना के जिस वक्त 1444, मेरी बात सुणना, खेड़ियां के पागी। जी, जी। आई समझ भी? जो टिक्का आले थे, वो मेरा दादा रावत खां था। जी, जी, बिल्कुल। हाँ, मैं अपनी किताब लिख रहा हूँ जी बुजुर्गो, उसमें मैंने ये जिक्र करा राजा चंद्रभान से रावत खां तक। रावत खां था मेरा दादा, चंद्रभान की औलाद में से रावत खां, जो के 1444 का टिक्का था। जी, जी। आई समझ भी? जी, जी, बिल्कुल। अल्लाह ताला की कुदरत से जिस वक्त वक्त माड़ा है जे, उस वक्त उसके बेटियां हैं। जी, जी। उसके बेटा कालू खां। हाँ, बिल्कुल सही, कालू आई समझ, कालू खां का बजीद खां। हाँ, बजीद। बजीद खां का मेरी बात सुण, जिस वक्त वक्त आया, बजीद खां के बेटे चार, जी, जी। उनसे मेरी बात सुण, कत्ल हो गया। अकबर बादशाह और गए किते के किते, अंग्रेजां का राज आ गया। वो डरदे अपने सवाणी छोड़ के एक सीकर जा बस्या, देखो सीकर का हो तो। हाँ, हाँ जी, ये सारी स्टोरी शेयर कर दो ताकि पूरे एक सीकर जा बस्या, एक नथवाणा जा बस्या, जो कि म्हारे ई मैलसी में मेरी बात सुण, हारून चक में बैठे। हारून चक में मेरी बात सुण, मैलसी आले नथवाणी बैठे हैं, म्हारे दादे की औलाद। औलाद। दादा बजीदा की औलाद। दादा, हाँ, बजीद खां की औलाद। जी, जी। तो उसमें मेरी बात सुण ये। और एक बताया जावे जी, अपने जर्मनी या इंग्लैंड भी गया है कोई इनमें से, इन चार घरां में से कोई एक पाना? नहीं जी, मेरी बात सुण, एक जख्मी हो गया था, तीन ही मैं बताए दिए, जी, ना कोई इंग्लैंड गया, ना कोई किते गया। आई समझ भी? चलें जी, ये सिर्फ थी, आपने करेक्शन कर दी। ये मेरी बात सुणना कि जो ये ख्याल राई नहीं, मैं हकीकत जो है ना उस पर मबनी हूँ, मैं हकीकत कह रहा हूँ जी, इस तरह हुई थी जो बात। वो जनाब आला म्हारला बाबा मेरी बात सुणना, निगाने के पहाड़ां में आके लुक गया। हाँ, बाबा नज्जू। जिसने न्याज मोहम्मद नाम था, उसने नज्जू कहा मारूफ नज्जू, जी, जी। न्याज मोहम्मद असल नाम था, नज्जू, नज्जू के नाम से मशहूर था, क्योंकि इस राजपूताना में ब्याह काट दे तो देर लांदे ही कोनी। जी, जी। आई समझ भी? मन्ने नहीं, बचपन में मेरी बात सुण, कह्या करदे, जाका, जाका नाम मेरा अब्दुल रज़ाक। अब्दुल रज़ाक। जी, जी। ये जाका के सारे पंजाबी नहीं भी तो कहंदे। हाँ जी। ये जाका रंगड़ है। जी, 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 बिल्कुल। आई समझ, हाँ, इब्बी कहे हैं। तो ये बात मेरी बात सुण, उरे आप बंद करा, आगे मेरी बात सुण, मैं बताऊं भी नज्जू जी, की। ठीक है, आगे जी नज्जू की हम आगे स्टोरी लेके चलते हैं। यहाँ पे हम अगले एपिसोड में फिर हाजिर होते हैं।